Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Sloka 2. O Lord, you quickly returned to Dwaraka along with Balarama and faced Salva, who owned the magical flying vehicle called Saubha Vimana. By then, most of his army had already been destroyed. Salva struck your bow, Sharanga, with his mace and knocked it down. Using his magical powers, he even created a fake image of your father and killed it. Some people say that even you were momentarily tricked by this illusion, but the sage Vyasa has clearly said that this is not true. 2. நீங்கள் விரைவாக பலராமருடன் துவாரகை திரும்பி சௌப என்ற மாயாஜால பறக்கும் வாகனத்தை சொந்தமாக கொண்டிருந்த சால்வனை எதிர்கொண்டீர்கள். அப்போது அவனது படையின் பெரும் பகுதி ஏற்கனவே அழிக்கப்பட்டிருந்தது. சால்வன் தனது கதாயுதத்தால் உங்களின் சார்கம் என்ற வில்லை தாக்கி கீழே தள்ளினான். தனது மாயாஜால சக்திகளை பயன்படுத்தி அவன் உங்களின் தந்தையின் ஒரு போலி பிம்பத்தை உருவாக்கி அதை கொன்றான். இந்த மாயையால் நீங்களும் ஒரு கணம் ஏமாற்றப்பட்டதாக சிலர் கூறுகின்றனர். ஆனால் வியாசமுனிவர் இது உண்மை இல்லை என்று தெளிவாக கூறியுள்ளார். ശ്ലോകം 2. നീ ബലരാമനോടൊപ്പം വേഗത്തിൽ ദ്വാരകയിലേക്ക് മടങ്ങി. സൗബ എന്ന മാന്ത്രിക പറക്കുന്ന വാഹനത്തിന്റെ ഉടമയായ സാൽവനെ നേരിട്ടു. അപ്പോഴേക്കും അവന്റെ സൈന്യത്തിന്റെ ഭൂരിഭാഗവും നശിപ്പിക്കപ്പെട്ടിരുന്നു. സാൽവ തന്റെ ഗദ കൊണ്ട് നിങ്ങളുടെ വില്ലായ ഷാരംഗയെ അടിച്ചു വീഴ്ത്തി. തന്റെ മാന്ത്രിക ശക്തികൾ ഉപയോഗിച്ച് അവൻ നിങ്ങളുടെ പിതാവിന്റെ ഒരു വ്യാജ പ്രതിച്ഛായ പോലും സൃഷ്ടിച്ച് അതിനെ കൊന്നു. ചില ആളുകൾ പറയുന്നത് നിങ്ങൾ പോലും ഈ മിഥ്യാധാരണയാൽ താൽക്കാലികമായി വഞ്ചിക്കപ്പെട്ടു എന്നാണ്. എന്നാൽ വ്യാസമുനി ഇത് സത്യമല്ലെന്ന് വ്യക്തമായി പറഞ്ഞിട്ടുണ്ട്. ಶ್ರೀಮನ್ ನಾರಾಯಣೀಯಂ ದಶಕಂ 86 ಶ್ಲೋಕ 2. ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತ್ವರಿತಂ ಉಪಗತಃ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಶಾರ್ಂಗಂ ಅಂಭ್ರಶಯತೆ ಶಾರ್ಂಗಮಂಭ್ರಂಶಯತೆ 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 ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಶಾರ್ಂಗಮಂಭ್ರಂಶಯತೆ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಶಾರ್ಂಗಮಂಭ್ರಂಶಯತೆ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಶಾರ್ಂಗಮಂಭ್ರಂಶಯತೆ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ ಶಾರ್ಂಗಮಂಭ್ರಂಶಯತೆ ತಾವತ್ ತ್ವಂ ರಾಮಶಾಲಿ ತ್ವರಿತಮುಪಗತಃ ಖಂಡಿತ ಪ್ರಾಯ ಸೈನ್ಯಂ ಸೌಭೇಷಂ ತಂ ನ್ಯರುಂಧಾಃ ಸ ಚ ಕಿಲ ಗದಯಾ
शार्ङ्गमभ्रंशयते। तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितप्रायसैन्यं सौभेशं तं न्यरुन्धा स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयते। मायातातं व्यहिंसीत् अपि तव पुरतः तत् त्वया अपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं। न अज्ञायि इति नाज्ञायीति आहुः एके आहुरेके नाज्ञायीति आहुरेके नाज्ञायीत्याहुरेके तत् इदम् अवमतं तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितप्रायसैन्यं सौभेशं तं न्यरुन्धाः स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयते मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितप्रायसैन्यं सौभेशं तं न्यरुन्धाः स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयते मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितप्रायसैन्यं सौभेशं तं न्यरुन्धाः स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयते मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धं नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत् तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितप्रायसैन्यं सौभेशं तं न्यरुन्धाः स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयते मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि
तत्त्वयापि क्षणार्धम् नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत्। तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितः प्रायसैन्यम् सौभेशं तं न्यरुन्धाक् स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयक्ते मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धम् नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत्। तावत्त्वं रामशाली त्वरितमुपगतः खण्डितः प्रायसैन्यम् सौभेशं तं न्यरुन्धाक् स च किल गदया शार्ङ्गमभ्रंशयक्ते मायातातं व्यहिंसीदपि तव पुरतस्तत्त्वयापि क्षणार्धम् नाज्ञायीत्याहुरेके तदिदमवमतं व्यास एव न्यषेधीत्।